सेठ हवे का मुनीम भैया? सेठ से मोला काम हे मुनीम भैया। हवे ना, हवे ना, हवे ना। सेठ जी। का हो मुनीम बेटवा? अरे, हमरा जालवा मा मछली फंस गवा तेल लगा के। मुनीम बेटवा, मन को साफ साफ काहे को नहीं बतावत आनी हो? अरे, दुकनवा मा गंगा आइल बाड़ू। मानो किस्मत के दरवाजा खुल गयो बेटवा। कैसे? अरे मुनीम। हाँ। भागीरथी की तरह हमार को तारने के लिए आए हो गो बेटवा। अब पता नहीं सेठ जी तारने आए के दोनों झन ला मारने, लेकिन किंतु परंतु गंगा पधार गई हो बेटवा। आई है। बड़ी प्यास अंदर लई हो। ए गंगा। का होगे मुनीम भैया? चल, तोला सेठ भीतरी में बलात हे। ठीक हे मुनीम भैया। आ गई गंगा। गंगा बेटवा, गंगा, गंगा, गंगा। पाँव परत हों सेठ जी। अरे खुश रहियो गंगा, खुश रहियो। अरे ओ गंगा, बहुत दिनों के बाद में मारो जैसन सेठ को तनिक याद कियो है। क्या काम लेकर आई हो गंगा? सेठ जी, हमला 50,000 रुपया के जरूरत हे सेठ जी। हम 50,000 रुपया बर आहन सेठ जी। अरे मिल जाई है गंगा, गंगा मिल जाई है, घबराने की बात नहीं, ठीक जगह पे आए हो। पर बात असो है गंगा, आज की दुनिया बदल गयो है, जहाँ देखा तहाँ बेईमानी बेईमानी, ईमानदारी का कछु कीमत नहीं। तू तो जानत रही है, सोना चांदी लेकर आई हूँ कि नहीं? सेठ जी, हम तो सोना कब के देखेन ते सुरता नहीं हे सेठ जी, न सोना हे न चांदी, हम खाली हाथ आहन सेठ जी। ए गंगा, जब तन्नो पास मा सोना चांदी कछु नाही, मनो रुपया तो देना पई है, हम थारो को रुपया ना दई है। सेठ जी, हम आपके आगे पाँव परत हन सेठ जी, हमला 50,000 रुपया दे देतेव सेठ जी। अरे ना गंगा ना। ए गंगा, अरे हम तो जौहरी है गंगा, सोन देखा ही बता देवत रही है कि सोन असली है कि नकली। हमरे दादा परदादा हमार को मरते वक्त बता गयो है। अरे बेटवा, 10,000 की सोना चांदी लाएगा, जाए बदले में 5,000 रुपया दे दियो। अरे तन्नो पास में कछु नाही, हम तन्नो को रुपया ना दई हैं। ओ मुनीम बेटवा, इधर आइयो। क्या है? ए गंगा को अच्छा से समझाई दियो। और तनी घर भेज दियो। हाँ? रुपया के ले आ गयो है, वो भी खाली हाथ बेटवा। कुछ भी नहीं लाई? अरे कछु नाही हो। हाँ। हाँ बेटवा, समझाई दियो। तोला कतिक पैसा होना गंगा? मुनीम भैया, मोला 50,000 रुपया के जरूरत हे मुनीम भैया। अतिक पैसा ल ते कैसे करबे गंगा? मुनीम भैया, हाँ। मोर देवर पढ़े बर रायपुर शहर गे हवे मुनीम भैया। उहाँ ले ओकर चिट्ठी आहे, ओकर नौकरी के ऑर्डर आ गे हे, ओला 50,000 रुपया के जरूरत हे मुनीम भैया। अच्छा, अच्छा, तब तो तुम्हारे जीवन के सवाल है गंगा। हाँ मुनीम भैया। पर ये चेचका तो तोला पैसा देने वाला नहीं है। नहीं है मुनीम भैया। काबर ये जमाना ही ओसने गंगा, बड़े मन के सगा बड़े मन होथे, गरीब मन के कोई पूछे नहीं करे। पर मोर रहत ले ते चिंता मत कर, ते सेठ मेर जाके बोल कि देख सेठ जी, एक महीना के अंदर में हम पैसा नहीं पटा सकबो, त तुम्हर का नौकर लग के पैसा छूटबो का? पैसा के मिलत हे तो कहि दे गंगा। ठीक है मुनीम भैया। जा, तोला पैसा मिल जाही। सेठ जी। का हो गंगा? अरे न जाने मन ने थारो को कितने बार समझा गयो नी, सीधे चले आयो। ओ भी सर ऊंचा करके। थारो को शर्म नहीं आथे क्या? तोरे दादा परदादा ने रुपया को रखे है, हिला के दे दई है। गंगा, अरे हम कोनो सत्यवादी दानी हरिश्चंद्र राजा नहीं, सारी दौलत का दान कर दई है। भिखारन कहीं का। सेठ जी, अगर हम आपके पैसा ला एक महीना के अंदर में नहीं दे सकबो सेठ जी, आगे आगे का होत रही है? ते हम आपके ह नौकर लग के पैसा ला छोड़ देबो सेठ जी। ए गंगा, तन्नो घर में आदमी कितनो है? मोर एक झन ननद हे सेठ जी। वो भी काम करे है तेल लगा के? हाँ सेठ जी। तो यही बात तोको पहले से काहे को न बता गयो? अभी तक तो रुपये लेकर चली गई होती। ओ मुनीम बेटवा, तनिक इधर आइयो। क्या है? ए गंगा कहवत आनी हो, एक महीने के अंदर में रुपया ना दियो सेठ जी, तो? ही दोनों नौकर लगेंगे बेटवा, तेल लगाई के। हाँ बेटवा। हैं? एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी, तो दोनों झन नौकर लगेंगे। तेल लगा के मुनीम, रुपया दे दियो बेटवा। ओ मुनीम, ओए। साथ में खाता बही जरूर लिखियो। उसने लिखूं, एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी, तो हम दोनों नौकर लगेंगे। तेल लगा के मुनीम, रुपया दे दियो बेटवा। कइसे ये भूलन कांदा त नइ खा डरे हो जी? हैं? पर एक घांव अउ पूछ लेतेंव ना। सेठ जी, सेठ जी। का हो रजुआ? एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी तो सचमुच में हम दोनों नौकर लगेंगे? क्या लगा के? अबे बुड़बक, मैंने थारो को कितना बार बताई है रे मुनीम, एक महीने के अंदर में रुपया ना दियो तो दोनों नौकर लगेंगे तेल लगाई के। छोटी छोटी बातों को पूछत है बेटवा, रुपया दे दियो। मारब। अब तोला लगे चला भाई, तब मैं लगाथंव तेल लगा के। तोर का नाम हे? गंगा। गंगाच नाम हे, लिखन दे। ग में ओ के मात्रा, गंगा। एक महीना के अंदर में पैसा नहीं पटाई तो सेठ तो कहतेच हे, सेठ और मुनीम, हम तुम्हारे यहाँ दोनों झन नौकर लगेंगे। ओतरो में पातर पातर तेल लगा के। ये दे, ये दे, हम दस्तखत कर देव गंगा। मुनीम भैया, मैं तो पढ़े लिखे नहीं हंव मुनीम भैया। नहीं पढ़े हो? मोला दस्तखत करे नहीं आय मुनीम भैया। कोनो बात नहीं, ये दे अंगूठा। आप अइसे। अब ये ले पैसा, अब पैसा ला बने अचरा में गठिया के ले। तुम्हार जीवन के सवाल हे। टूरा मन उदे सड़क तीर तीर में खड़े होके देखत हे गंगा। मुनीम भैया, हाँ। हमर असन गरीबिन ला ते कतेक पैसा देवा हो मुनीम भैया। बहुत बहुत धन्यवाद मुनीम भैया। मोर धन्यवाद काबर करथस? करना हे तू चेचका के ल कर, उही दे हे तेल लगा के। ए गंगा। हाँ सेठ जी। मान लो यहाँ से तनिक रुपया तो ले जा रही हो, लेकिन मारो एक बात को बहुत अच्छी तरह से समझियो गंगा। का बात हे सेठ जी? ए पूरा 50,000 रुपया ब्याज सहित एक महीने के अंदर में जरूर पटाई दियो। ठीक हे सेठ जी। लेकिन जाने के बाद में हमार को मत भूल जाइयो। नहीं भूलन सेठ जी। बड़ी प्यार से जाइयो। ठीक हे सेठ जी। मुनीम जी। तोला का मिल गे? ओ मुनीम। हाँ? ए गंगा असो लागत हे नी हो। कसो? जासो दलदल के बीच में कमल खिलाए हो मुनीम। देख, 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 अब तोर नियत डोलत हे ना अब। तुम कुछ भी कहो मुनीम, ओ गंगा विधवा होकर बहुत बढ़िया है बेटवा। अरे उसको क्या देखते हो, देखना है तो इसको देखो। हाँ? थारो को तो लिखना तो आवत रही है। तोला पढ़े बताथे। अभी पढ़ के बतात है हो। पढ़, जैसने बोले हस वैसने लिखहूँ तेल लगा के। लाइयो बेटवा। चल पढ़। मैं गरीबिन गंगा बाई, एक महीना के अंदर में रुपया ना दियो तो? तो सेठ अउ मुनीम। अंजोर में जाके पढ़। हम तुम्हरे यहाँ नौकर लगेंगे। पातर पातर तेल लगा के। का रे ससुरवा के नाती, मन्नो जैसन इतना बड़ा सेठ दीनदयाल को, वो गरीबिन के नौकर लगाएगा हमको। त तिही केहे हस का जी, एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी रे, तो हम दोनों नौकर लगेंगे, तेल लगा के नहीं केहे का? किहिस नी जी? तो क्या मुनीम, हम कटोरा लेकर गलियों में जइहैं, भीख मंगिहैं, अल्लाह के नाम पे कछु दे दे बाबा, मालिक के नाम पे कछु दे दे बाबा। अभी चिल्लर नहीं है बेटवा। भिखारी समझत है। अरे हम नहीं बेटवा, गंगा मुनीम गंगा। गंगा। खाता बही तनी सुधार के लिखियो। मरब। अतिक नक लिख डरे हूँ त बतावत हस। एक तो मोला लिखे बाते पढ़े भी नहीं आय, त मैं कते कर ला सुधारूँ? तेकर ले मरे कोन सुधारे? अब एदे तीर में लिख देत हों। हाँ, मेरा नाम है मुनीम जी, श्रीमती पी के घोंडे। हटा। ए लो। लाइयो बेटवा। मुनीम बेटवा। मैंने थारो को तो 50,000 रुपए देने को कहा था बचवा। तब ओतरी दिया हूँ जी। क्या? ओतरी दिया हूँ। तन्ने बहुत बड़ी कमाल किया है मुनीम। कैसे? खाता बही में 5 लाख रुपया लिख गयो है। अरे धोखा, दिखा काटूंगा। नहीं बेटवा, गंगा तो क्या मुनीम, उसके दादा परदादा भी हमारे पैसे नहीं चुका पाएंगे। और सारी जिंदगी भर मारो है नौकरानी की काम करना पड़ेगी बेटवा। अब आम तो आम, गुठली के दाम भी मिलेगा। चलो अब घूमका चलते हैं। खूब दारू पियेंगे बेटवा। और साथ में मुर्गा अंडा भी खाएंगे। तेल लगा लगा के मुनीम। चलो चलते हैं। चलिए बेटवा। हो, गो, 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 गो। सलाम दे। वह थोड़ी दूर घर मेरा, मेरे घर में है मेरी भाभी माँ, मेरी माँ के पैरों को छू के तू उसके बेटे का नाम दे। आप जम्मो सियान मन के चरण मा ए भरत लाल के डहर ले सादर प्रणाम हे। मोर स्वर्गीय बड़े भैया के सपना रहिसे, मोला पढ़ा लिखा के मिलिट्री फोर्स के नौकरी में लगाओ। आज मैं रायपुर शहर पढ़ाई करे बर गे रहेंव। पढ़ाई पूरा करके मिलिट्री फोर्स के नौकरी के फारम भर रहेंव। ओ फारम सक्सेस हो गे अउ मोला मिलिट्री फोर्स के नौकरी मिल गे। मोर भारत के नौजवान साथी हो, आप मन ले भी ए भारत माँ के रक्षा करे के मौका मिलही ना, बिल्कुल आगे कदम बढ़ाना हे अउ मोर धरती मैया के सेवा करे बर जाना हे। संगवारी हो, क्यों मरते हो यारो बेदर्द सनम के लिए? तुम्हें दुपट्टा भी नसीब नहीं होगा कफन के लिए। मरना है तो मर, मरना है तो मर इस वतन के लिए। तिरंगा मिलेगा तुझे कफन के लिए, तिरंगा मिलेगा तुझे कफन के लिए। दिल दिया है चाबी देगी, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है चाबी देगी, ऐ वतन तेरे लिए। हम जिएंगे और मरेंगे, हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है चाबी देगी, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है चाबी देगी, ऐ वतन तेरे लिए। भाभी माँ, बहिनी चंदा। माँ, मोला तो लगथे माँ, भैया हमर घर के मुहाटी मा आगे हवे, अउ तोला अउ मोला बड़ जोर जोर से चिल्लात हवे माँ। नोनी। हाँ माँ। चल नोनी, जाके देखबो नोनी। चल माँ। बाबू। भैया, बाप रे तो भैया। खुशी रह चंदा। बाबू। हाँ माँ। ते कइसे हस बाबू? मैं तो बढ़िया हूँ माँ। अउ ते कइसे हस भाभी माँ? बाबू, भगवान के दया ले मैं बने हवों बाबू। चंदा। हाँ भैया। ते कइसे हस मोर बहिनी? भैया, तोर जाए के बाद ये तोर अभागिन चंदा बहिनी अउ कतिक पन बढ़िया रहूं मोर भैया। हाँ चंदा। दुर्गा माँ के कृपा से मैं अउ भाभी माँ सब बढ़िया हवन गा। भाभी माँ, मैं तो रायपुर शहर ले चिट्ठी भेजे रहेंव, तोला मिले होही माँ। बेटा, तोर चिट्ठी मोला मिल गे हवे मोर बेटा। ओ चिट्ठी में मैं हा 50,000 रुपया के बात ल कहे रहेंव, ते खोज के रखे होबे माँ। बेटा, मैं पैसा खोज के रख रहेंव बेटा, ये पैसा ल ते रख ले मोर हीरा। अतिक अतिक रुपया हमन ला कहाँ ले मिलिस हे माँ? बेटा, ये पैसा ला इहिचे के दीनदयाल सेठ कहिथे तेकर कर ले लाओं मोर बेटा। धन्य हे माँ, ओ सेठ ला, हमर असन गरीब ला अतिक अतिक रुपया दे हे माँ। बेटा। हाँ माँ। ये पैसा ला तो दे बर देत हों गा, फेर मोर मन ह गवाही नइ देवत हे बेटा। काबर माँ? काबर बेटा, जे वो नौकरी में गे हवे बेटा, तेला बहुत बड़े खतरा रहिथे मोर हीरा। तेह कइसे कथस माँ? जाको राखे साइयाँ, मार सके ना कोय, बाल ला बांका कर सके जो जग बैरी होय। माँ, अगर हम काकरो कुछु नइ बिगाड़े होबो, हमला कुछु नइ होय माँ। बेटी। हाँ माँ। आज तोर भैया अतेक बड़े देश के रक्षा के खातिर नौकरी में जावत हवे बेटी। जात हवे माँ। आज रक्षाबंधन के तिहार हे बेटी। हाँ माँ। जाके तोर भाई के हाथ में राखी ला बांध ले बेटी। जात हूँ माँ। भैया। हाँ चंदा। आज के दिन हर बहिनी मन अपन भाई के हाथ में राखी बांधथे मोर भैया। बांधथे नोनी। आज ये तोर अभागिन चंदा बहिनी, ये तोर कलाई में राखी ला बांधत हवं मोर भैया। देख मोर बहिनी। अगर ये राखी के धागा धोखा से टूट जाही, ते ये तोर चंदा बहिनी ला दुख हे कहिके बचाए बर आ जाबे मोर भैया। देख मोर बहिनी चंदा, ए राखी के तिहार तो भाई अउ बहिनी के जनम जनम के मया अउ पीरित के तिहार ए चंदा। हाँ भैया। तोला जब भी दुख तकलीफ होही, मैं आ जाहूँ मोर बहिनी। भैया, हमन ला छोड़ के जात हस, जल्दी से आ जाबे मोर भैया। भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, तू निभाना, भैया मेरे, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। खुशी रह चंदा। बेटा। हाँ माँ। जाए बर तो जात हस नौकरी में बेटा, फिर नौकरी ले कब घर में आबे, ते तोर गरीबिन माँ ला बता देना मोर बेटा। भाभी माँ। हाँ बेटा। मैं तो अतिक बड़े देश के रक्षा करे बर जात हूँ माँ। जियत रहूँ ते आ जाहूँ, नहीं ते इही धरती मैया के खातिर शहीद होना बेटा। अइसन मत कहो बेटा, ते तो मोर संसार अस गा, तोला कहीं हो जाही, ते तोर गरीबिन माँ कइसे रही मोर बेटा? मोला कइसे कुछ हो जाही माँ? मोला तो तोर आशीर्वाद के जरूरत हे माँ।